त संगवारी हो, हमन पहुँचे हन तांदुला जलाशय में। आप मन देख सकत हो, हमर पीछे में तांदुला जलाशय है। क्या अद्भुत नज़ारा है। सिंचाई के लिए यहाँ से पानी छोड़त हे और आप मन ला दिखान ये तरफ पानी कैसे निकलत हे। संगवारी हो, आप मन ला हमन लेके चलत हन तांदुला जलाशय। तांदुला जलाशय के बहुत ही सुंदर आप मन ला वीडियो दिखाबो। अभी हमर प्रकाश भाई चलात हे गाड़ी, आप मन देख सकत हो। जय हिंद। आप मन देख सकत हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो अभी हमन पहुँचेन बालोद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक ठन नया और आज के ब्लॉग में। आज हमन पहुँचे हन बालोद और हमर पीछे में है तांदुला जलाशय। जी हाँ संगवारी हो, हमन पहुँचे हन बालोद के तांदुला डैम में। हमर पीछे में आप मन देख सकत हो, पूरा पानी ही पानी है। और आप मन ला हमर चैनल के माध्यम से तांदुला जलाशय ला दिखात हन। तो संगवारी हो, आप मन ला आज के हमर वीडियो पसंद आही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो ये हमर छोटे भाई प्रकाश भाई। जय हिंद, जय भारत। हमन जात हन तांदुला जलाशय। मछली पालन है सर, मछली पालन है। उसी में डूब जाएगा। वो मछली पालन है। त संगवारी हो, हमन पहुँचे हन तांदुला जलाशय में। आप मन देख सकत हो, हमर पीछे में तांदुला जलाशय है और हमन हा अभी बालोद के तांदुला जलाशय में पहुँचे हन और आप मन ला सुंदर डैम के नज़ारा दिखात हन। ये हमर छोटे भाई भुरू, कुछ कहना चाहबे भुरू? कहना तो कुछ नहीं चाहूँगा, लेकिन अच्छा लगा यहाँ पर आकर, मतलब। छत्तीसगढ़ी में बोलना का? अच्छा लगिस यहाँ आके। हाँ। तो ये दे संगवारी हो, तांदुला जलाशय के हमन हा घूमत हन। हमर ये तरफ देख सकत हो, भुरू भाई हेबे, और ये तरफ पूरा आप मन ला डैम के नज़ारा दिखात हन। ये है तांदुला डैम और ये पानी है एकर, और बहुत ही सुंदर लगत है यहाँ आके। हमर मन के मन ला मोहक वाला नज़ारा है। और धीरे धीरे हमन ह चलत हन आगे, आप मन ला डैम पूरा दिखाए के प्रयास करबो। तो संगवारी हो, आप मन ला आज के जो हमर ब्लॉग है, कैसे लगिस तांदुला जलाशय डैम, आप मन कमेंट करके ज़रूर बताओ कमेंट बॉक्स में। और आप मन देख सकत हो, यहाँ घूमे के लिए बहुत से लोगन मन आए हवे डैम ला देखे बर। और ये पूरा आप मन ला डैम के नज़ारा दिखात हन संगी हो। अउ हमर भाई मन तरफ अउ जात हे। त संगवारी हो, हमर भाई मन आगे वो तरफ बैठे हवे, हमन ओकर पास जात हन और यहाँ के जो नज़ारा है आप मन ला दिखाए के प्रयास करत हन। हमर छोटे भाई भुरू हा अपन मोबाइल से बहुत सेल्फी लेवत हे, फोटो खींचत हे। और ये दे हमर भाई मन अउ बैठे हवे और डैम के भरपूर आनंद लेत हे। और हमर ये भैया से पूछथन, का नाम है भैया आपके? हाँ, ये भैया दिनेश साहू, जो कि बालोद के तांदुला जलाशय जो डैम है, ओला देखे के लिए आए है। कैसे लगत भैया आप मन ला? हाँ, तो भैया ला बहुत पसंद आत हे। और हमर एक झन और है छोटे भाई, ये हमर छोटे भाई छोटू, बालोद है एकर जो निवासी है, जो घर है, एकर जो मेन प्रॉपर निवासी है पड़ीगुड़ा, वहाँ रहिथे। पड़ीगुड़ा से लगे हुए है बालोद। तो भाई के साथ हमन आहन डैम घूमे बर। हमन ला बहुत ही यहाँ के जो नज़ारा है, यहाँ के जो दृश्य है, बहुत ही मनमोहक लगत हे। हमर मन के मन ला मोह डरिस और हमन ला यहाँ आके बहुत आनंद आइसे, बहुत अच्छा जगह लगिसे। हमन छोटू भाई के बहुत बहुत धन्यवाद करत हन। दोस्तों। और आप मन कुछ बोलना चाहत हो छोटू भाई? आप भी यहाँ आके नज़ारा देखो, बहुत अच्छा है घूमने के लिए। छोटू भाई ल हमन ये पूछना चाहत हन कि अभी बहुत ज़्यादा कुछ दिन पहले बारिश होइस हे, तो हमन सुने रहेन कि ये जो जगह में हमन खड़े हन, आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पीछे में बिल्कुल डैम हे, और जोन जगह में खड़े हन, उन जगह से, मतलब, यहाँ से पानी पूरा बाढ़ आए रिहिस करके, ओकर बारे में आप मन का कहना चाहत हो, कुछ बताहू? हाँ, जब बाढ़ आथे ना, यहाँ से छलकथे। हाँ, हाँ। पानी जब ऊपर आथे, तब यहाँ से छलकना चालू होथे। तो आप मन वो समय देखे बर आए रहो यहाँ? हाँ, आते रहथन। अच्छा। हाँ। आपो मन भी आहू। ठीक है संगवारी हो, हमन तो आ हन, मजा आगे। आप मन भी जब भी बालोद आहू तो यहाँ घूमे बर, देखे के लिए आ सकथो। यहाँ पिकनिक मनाए के लिए पीछे तरफ जगह भी है, वहाँ भी आप मन आ सकथो। तो हमन आके तो भरपूर आनंद लेथन। आप मन भी जब भी आए के मौका लगही बालोद, तो ये डैम ला मत भुलाओ, यहाँ बिल्कुल देखे बर आ सकत हो। संगवारी हो, यहाँ हमन ला आके बहुत ही आनंद आत हे, बहुत सुंदर लगत हे। आप मन ला पूरा डैम दिखात हन हमन ह। हमर कैमरामैन भाई ल बोलबो कि एक बार डैम ला चारों तरफ घुमा के दिखाओ। यहाँ के जो मनमोहक जो दृश्य है, जो नज़ारा है, बहुत ही सुंदर है। अभी हमन शाम को पहुँचे हन, 5 बजे है और बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, हमन बता नहीं पान। और आप मन ह जब भी यहाँ बालोद आहू तो ये जो डैम के नज़ारा है, एला देखे के लिए एक बार जरूर आहू। बहुत आनंद आगे हमन ला। और आगे आप मन ला और लेके जाबो ओ तरफ, वहाँ के भी नज़ारा दिखाबो। यहाँ आप मन ह पिकनिक वगैरह भी मना सकथो, बहुत सुंदर जगह है संगवारी हो। तो कुछ इस तरह है संगवारी हो, ये तरफ जब बाढ़ आए रहिस हे तब पानी ये तरफ पूरा बहत रहिस हे। और ये आप मन देख सकत हो डैम के बिल्कुल हमन करीब में हन। आगे हमर आगे आगे चलत हे हमर गुरु भाई हा, और आप मन ला डैम के पूरा नज़ारा दिखात हन। देख सकत हो कितना अद्भुत नज़ारा है, बहुत सुंदर नज़ारा है डैम के। हमन हा अभी जात हन वापस, हमर पीछे में आत हे छोटू भाई मन हा। तो आप मन ला चारों तरफ से पूरा डैम के नज़ारा दिखात हन संगी हो, कितना अद्भुत नज़ारा है, आप मन देख सकत हो। त संगी हो, आप मन ला दिखाएन हमन हा तांदुला जलाशय बालोद के जो सुंदर डैम हे, और इकर जो लंबाई चौड़ाई बहुत ही संगी हो, परफेक्ट तो हमन ला पता नहीं है, फिर भी आप मन ला चारों तरफ से जितना हमर कैमरा में कैप्चर हो सकिस हे, ओला दिखाहन। बहुत ही सुंदर नज़ारा संगी हो, आप मन देख सकत हो। जो तांदुला जलाशय के जो गेट है, ओला खोले गे हे, जेकर से इतना प्रेशर के साथ यहाँ पानी निकलत हे, आप मन ला बता नहीं पान। आप मन देख सकत हो संगवारी हो, कितना प्रेशर के साथ पानी निकलत हे। तांदुला जलाशय के जो गेट ला जो खोले गे हे, ये तरफ पूरा डैम हे और गेट से पानी निकलत हे, बहुत प्रेशर के साथ निकलत हे। क्या अद्भुत नज़ारा है। तो ये है संगवारी हो तांदुला जलाशय के पूरा मेनू बोर्ड। एमे पूरा एकर बारे में बताए गे हे। और ये एकर गेट, जहाँ से पानी छोड़े जात हे। और ये पानी। तो यहाँ से पानी छोड़े जात हे तांदुला जलाशय से। सिंचाई के लिए यहाँ से पानी छोड़त हे और आप मन ला दिखान ये तरफ पानी कैसे निकलत हे। और इकर जो गेट हे वो ये गेट हे संगी हो, ये गेट ला खोले गे हे और यहाँ से पानी निकलत हे अभी। और ये भाई मन बैठे हे हमर। आप मन देख सकत हो, बहुत सुंदर अद्भुत नज़ारा हे, गेट खोले हे ओकर। तो ये नज़ारा हे संगी हो, अद्भुत ही नज़ारा। बहुत प्रेशर के साथ पानी यहाँ से निकलत हे, आप मन ला दिखाएन और आप मन ला गेट ला भी दिखाएन। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर तांदुला जलाशय बालोद के सुंदर वीडियो, आप मन ला सुंदर डैम दिखाएन। आप मन ला वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। संगी हो, हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अइसने सुंदर अउ कोनो वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत।